ज्वजलपा। नेपाल भाषा लर्निङ वर्ड thank you. Thank you. In Nepali, धन्यवाद। इन नेपाल भाषा, सुभाय्। Number 2, thank you very much. In Nepali, धेरै धेरै धन्यवाद। इन नेपाल भाषा, यक्व यक्व सुभाय्। Next number, thank you for coming. In Nepali, आउनुभएकोमा धन्यवाद। इन नेपाल भाषा, वयादीगुलिं सुभाय्। Next number, thank you for your help. In Nepal Bhasha, sorry, in Nepali language, सहयोगको लागि धन्यवाद। इन नेपाल भाषा, ग्वाहालि यानादीगुलिं सुभाय्। ग्वाहालि यानादीगुलिं सुभाय्। Thank you. सुभाय्।